Mona Music. Presented by Kaliyug Recording Studio, Maheshpur, Sanhala. रुसल बाटे बाटे वही के बिना रुसल बाटे संजही से बलम बाटे रुसल सखी दिन भर नहीं खैले ह भूखल सखी कैसे खाई ओकरा खैले बिना हो कैसे खाई ओकरा खैले बिना हो बलमू बलमू रुसल बाटे वही के बिना हो बलमू बलमू रुसल बाटे वही के बिना हो रुसल बाटे वही के बिना बलमू बलमू रुसल बाटे हमसे बोले नहीं बतिया बे सखी सैया भीतर भीतर गुरगुरा बे सखी सैया भीतर भीतर गुरगुरा हमसे बोले नहीं बतिया बे सखी सैया भीतर भीतर गुरगुरा बे सखी मन लागे न बोली ओकरा बिना हो मन लागे न बोली ओकरा बिना हो बलमू बलमू रुसल बाटे वही के बिना हो बलमू बलमू रुसल बाटे वही के बिना हो रुसल बाटे वही के बिना हो बलमू बलमू रुसल बाटे अभी रोमिंग में हमारो शरीर बसकी देखी राजा जी के मन होता बहुत दुखी अभी रोमिंग में हमारो शरीर बसकी देखी सैया जी के मन होता बहुत दुखी चढ़ गइल बनौमा महीना हो चढ़ गइल बनौमा महीना हो राजा संजय बिहारी बलमू रुसल बाटे वही के बिना हो बलमू बलमू रुसल बाटे वही रुसल बाटे वही के बिना कलियुग रिकॉर्डिंग स्टूडियो महेशपुर सनहोला।